हेलो दोस्तों, नमस्कार। मेरे छोटे बड़े बहन भाइयों को ढेर सारा प्यार और बड़े बुजुर्गों को हाथ जोड़कर प्रणाम। मैं कुसुम देवी आ गई हूँ एक और नए ब्लॉग के साथ। आशा करती हूँ आप सब ठीक होंगे। और ये ब्लॉग की शुरुआत की है जहाँ से मैंने कल एंड करा था दोपहर के काम के साथ, तो इब ये मैं शुरुआत करी है शाम के काम के साथ। तो सवेरे का काम तो जना आपका आगे दिखाई दिया था और ये शाम की एक आधी क्लिप बनाई है, शाम के बारी निकालन का मैं काम कर रही हूँ। और ये खाट की जो साड़ी धोई थी ना, वा मैंने सीमनी थी। 2-3 दिन हो गए थे खुरेड़ी खाट पे कुछ कपड़ा बिछावा थे ना, तो वो रात ने इकट्ठा हो जाया करता, तो इस मारे फिर आज ये काम भी करना ज़रूरी था। तो पहले तो लगाया था मैंने बड़े वाले लड़के को कि तू सीम दे इसने, बता मैंने दिया था, लेकिन उससे ढंग से नहीं सीमी, तो फिर मैंने बाद में मना कर दी थी कि मैं आप सीम दूँगी, तू चला जा, क्योंकि औरतां आले काम तो औरतां ने करने आवे हैं। बेशक तो वो ठाली बैठा था और टैब देख रहा था, तो इस मारी मैंने कह दी थी कि इस काम में थोड़ी सी हेल्प करवा दे, लेकिन उसने नहीं आई। जचा कर मैंने दे भी दी थी, टाके टाके मारने थे, लेकिन सुई धागा का काम आदमियां पर नहीं होवे, तो इस मारी फिर मैंने मना कर दी थी। तो मैं कहा तू खेल ले। और कुछ शाम का काम की, पानी पूनी प्यान की उसने करनी है तैयारी। तो इब तो नू है कि उसने नू बेरा है कि भाई यो काम तने करना है, तो रोज रोज कहने की तो जरूरत पड़े नहीं है। पानी प्यान के टाइम पर अपना आप ही पानी पूनी प्या दे है। तो बालक से कुछ ये भी आ जाए है कि ठाली बैठा कुछ कह तो टीवी देखण के कान चाल्या करे के टैब वगैरह कान, तो टीवी का तो ये ऐसा काम हो रहा है कि एलईडी में तार नहीं लग गया है, कई बार बता रही है मैंने, और कई दिन तक आड़े काढ़ने पड़ेंगे ना, जिद डिश की डोरी ल्या कर ने इसने चालू करेंगे। और आखिरी में मैंने बेरा है कि अपना आला रूप दिखाना ही पड़ेगा, क्योंकि दिन में टाइम पास नहीं हुआ है ना, तो उसमें ज़्यादा परेशानी हो जाए। खाली टाइम शैतान का घर हो, खाली दिमाग, सॉरी, कुछ भी बोल रही हूँ, तो इससे थोड़ा सा टाइम पास हो जाए। और टीवी टावी देख लिया तो उसमें थोड़ा सा टाइम का सेती सेती दिमाग में सही रह जा है। ठाली पड़े पड़े ये है कि क्लिप बना ली, ब्लॉग वगैरह एक आधे देख लिए और ब्लॉग डाल दिए। तो इनमें ऐसे है कि फ्री वाली छतरी में बढ़िया बढ़िया नाटक आवे हैं और दोपहरिया में सो जावा है ना, तो फिर रात में उचाटी लाग जाए है। और 3-4 दिन हो गए, बहुत ज़्यादा परेशान हो रहे हैं, दिन में भी नहीं सोन पाते और रात में भी नहीं सोन पाते। तो इसी परेशानी पहले इतने साल हो गए, मैंने कभी भी नहीं देखी थी, लेकिन ये बेरा कोनी के तो दिक्कत हो रही है, के नहीं हो रही है। हर रोज़ का यही काम है। कल वाला ब्लॉग में भी मैं बता रही थी कि लाइट की प्रॉब्लम है, लेकिन इतनी तो नहीं होया करे, 1-2 दिन चाल जाया करे। इब तो इसने ऐसा बहम पकड़ लिया है। कल तो 2 बजे इन्वर्टर बोले थे, लेकिन आज तो 12 ही बजे वो हो गया था। और काम कुम करके न थोड़ी घणी बार बैठा उठी करके न 10, 10:30 बज जाए शाम ने सोवा हाँ इतने, तो बालका के सेती बातचीत करन लाग जा हाँ तो टाइम का बेरा नहीं लागे। और फिर थोड़ी सी आँख लागण का टाइम हुआ है तो उस टाइम पर लाइट धोखा दे जा है। फिर इन्वर्टर 1-1.5 घंटे तो चालेंगे और बाद में इन्वर्टर भी बोल जाए है। तो बेरा कोनी के तो हो रहा है, के नहीं हो रहा है। फिर रात ना गर्मी में जी दुख पाओ तो फिर गाल काढ़ने ने भी जी करन लाग जाए अगले तई कि इतनी है फसल सारी निकल ली है, नू भी नहीं है कि भाई फसल नहीं निकली है, तो सबके घरां में नाज पड़ गया है। पहले तो ये सोच लिया करते कि भाई दिन में लाइट नू काटे हैं, सबकी फसल पक रही है, लेकिन ये तो सारे काम हो गए। आगे की फसल की लोग तैयारी कर रहे हैं, लेकिन ये बात नहीं, इनने जनता ने परेशान करन की खातिर एक पॉइंट और टोले ही ये तो। तो चलो, ये तो काम भी हो गया और ये धोती सिलन का काम भी हो गया। बीच में एक आधा और जगह तो सीमनी थी तो धागा ख़त्म हो गया। इब टोण में थोड़ा सा लगेगा टाइम और साथ ही साथ इब शाम का काम की करनी है तैयारी। तो इस मारी फिर एक दो जगह तो मैंने छोड़ भी दिया क्योंकि धागा नहीं था। रील मंगवानी पड़ेगी, जिद जाकर इसने एक आधी जगह तो और सीलनी पड़ेगी। तो ये काम होने के बाद में सीधे आपसे मुलाकात हो रही है शाम के 6 बजे। 6 बजे का दूध का टाइम हो है। सुबेरे तो थोड़ी सी मासरा के मारी 5:30, 1 बजे सी निकालू हूँ। शाम ने तो 6 बजे हैं। इब भी दिन तो घणा ही बड़ा लाग रहा है, लेकिन टाइम हो रहा है दूध निकालन का। तो ये बड़े वाला उस्ताद ने मैं थोड़ी सी सिखाण की कोशिश करूँ हूँ दूध, तो इसने ये भैंस का उसाण का काम दे दिया है और सेर डेढ़ सेर दूध काढ़ण का काम इसी का है। बीच में आ गए थे कुछ बालक मन्ने बुलाण की खातिर कि किसी का कपड़ा कपड़ा देख के आणा है, तो मैं बैठी ब्लॉग बना रही थी और वो बच्चे आकर न थोड़ी सी शरारत करण लागे थे और ये पाडा के सेती भी थोड़ी सी मस्ती सी मारण लागे थे। तो यो दूध निकालता निकालता मन्ने कह रहा था कि तू चली जा, मैं इतने दूध निकाल रहा हूँ, लेकिन जाने के बाद में ये हो जाए कि 5-4 मिनट फालतू लाग जाएंगे ना तो दूध नहीं निकलेगा। इतना है कि 4, 4.5 किलो दूध टाइम का हो जाए ना, तो फिर वो सिकदड़ बालक तो ही निकले नहीं है। सारा दूध आंदा होने तो फिर आट कोनी है कुछ भी, किते भी चले जाए तो मैं कहना बाद में जाऊंगी। तो यो बस भैंस पा उसाणा के बाद में और थोड़ा सा दूध काढ़ने के बाद में, दूध काढ़ने का काम तो लागी थी मैं करण। सॉरी, थोड़ी सी खांसी आ रही है, बीच में आवाज़ रिकॉर्ड करती आनी। और आज सवेरे सवेरे थोड़ा सा 8:30, 8:45 बजे सी मैं आवाज़ रिकॉर्ड कर रही हूँ, क्योंकि आज बखत तै एडिटिंग वगैरह करके न इसने तैयार करके रख दूँगी। और बालका की है जन आज छुट्टी, तो दिन में इनने भी फ़ोन का थोड़ा सा लोभ हो जाए है, तो इनने फ़ोन दे कर न और मन्ने भी किते कारज में जाना है, तो इस मारे फिर सारे काम मैं बखत तय कर कर न और इन पे सौंप जाऊँगी सारे काम। और ये आ गई हूँ मैं शाम ने, शाम का रोटियां की करण लागी हूँ तैयारी। और दूध निकालती निकालती थी, आ गे थे इसके पापा, तो बाद में चाह चू बनाने का तो काम नहीं करया, सीधे रोटियां खान चल गए थे। तो ये ल्या रखी थी शिमला मिर्च, आलू और शिमला मिर्च मन्ने बनानी है, लेकिन मन्ने जाना था कपड़े देखण की खातिर, तो फिर इनने कह दी कि मैं बना लूँगा शिमला मिर्च, तू चली जा, बता जा। तो ये फोना का यो फ़ायदा है कि फोना में देख देख कर न किसी की ज़रूरत नहीं पड़े है, तो फोना में देख कर न ये बना ले हैं। तो बाबू बेटा दोनों जने अपना लाग रहे थे फ़ोन में शिमला मिर्च बनानी देखनी, और मैं मिर्च रगड़ कर न चली गई थी, मसाला तैयार कर कर न चली गई थी कपड़े देखण की खातिर। तो इन बाबू बेटा की दोनों की चल रही है मस्ती, बात करते करते ये कुछ पॉइंट इसा काट दे हैं कि हंसी भी आन लाग जाए और बाद में एक सांस देखण भी लाग जाए इनके कानी। तो ये इनने कुछ समझा रही थी, क्योंकि दूध रखा था जो कि मैं बना नहीं पाया कर, वो दूध रख कर न मैं फ्रिज में चली गई थी घाल घूल के न, क्योंकि बाद में मखा 5-7 मिनट लाग जाएगी ना, तो बीच में आ जाए तो किसी ने बाट ना देखनी पड़े। तो इनने ये बात समझा के न जा रही थी। तो चलो, ये छोटा सा ब्लॉग है और आशा करूँ हूँ कि आपने पसंद आओगा। तो कल फिर मिलांगे एक और नए ब्लॉग के साथ। इतना बड़ा ब्लॉग नहीं बनाया, आज मैंने छोटा ही ब्लॉग बनाया है। और ये सवेरे की क्लिप थोड़ी सी जोड़ दी थी। सवेरे सवेरे जिस तरिया की मैं गोबर गाबर गेर कर रड़का बारी का काम करने की तैयारी कर रही थी, तो यो सुत्या उठ का आया था और ये थोड़ी सी क्लिप मेरी बना ली थी, तो ये जोड़ दी है इसमें। और जो भी नए बंदे जुड़े हैं ना, उनते रिक्वेस्ट है कि चैनल ने सब्सक्राइब कर दे, लाइक कर दे और के नाम है, कमेंट कर दें। अच्छे अच्छे कमेंट करो तो कमेंट कर दो, अगर कोई नेगेटिव कमेंट करने की सोचे तो बेशक टाल कर दो। कल फिर मिलेंगे एक और नए ब्लॉग के साथ। धन्यवाद।